तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है मोर एक नया व्लॉग में। आज हरे सेकंड दिन, कल के आप वीडियो आप मन ह देख चुके हो, मैं अपलोड कर चुके हूँ, और नहीं देखे हो तो जल्दी जाके देखो, डिस्क्रिप्शन में लिंक दे दे हूँ, आप मन जल्दी जाके वहाँ से देखो। और वीडियो अगर अच्छा लगही तो लाइक करू, शेयर करू और कमेंट कर दू, ठीक है। और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू और बेल आइकन ला भी प्रेस कर लू, जेकर से मोर जतना नया वीडियो आने वाला है तेकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिली। तो ठीक है संगवारी हो, चलो व्लॉग के शुरुआत करथन आज के। देखत हूँ आज का का होवत है हमर घर में। आज हरे फरहार के दिन, तो आज देखत हूँ आप, काली तो वैसे हमन ह जो तेलहा रोटी वगैरह रथे वो सब तो बना चुके हैं हमन राते कन के। तो आज देखथन का का होही ते, अब आप मन ला पता चलही। बने रहो अपन व्लॉग में कंटिन्यू और वीडियो पूरा देखे करो संगवारी हो, और कैसे लगिस तेला कमेंट करके बताया करो और लाइक शेयर जरूर करो, ठीक है। बने रहो व्लॉग में। संगवारी हो, देखो बरा हे, बरा बनत हे सुबह, सोहारी बन गे हे। ये दे निकल गे हे बरा सोहारी, मोर मम्मी बनावत हे। ये दे पूरा पसीना पसीना हो गे हे। मौसी मन तको बनाइस हे संगवारी हो, ये दे बन गे हे सोहारी, भजिया, बड़ा, सब एती भात, सब्जी। सब्जी में बने हे आज कढ़ी बने हे का तो, ये देखो। सब्जी डालिस नमक ते कामे, रुक, रुक। हाँ, नमक डालत हे, नमक कम हो गे का? का हरे वो, का कढ़ी हे? भजिया सब्जी हरे इडहर। आई, इडहर भजिया वाले हरे कथे संगवारी। सब्जी खट्टा बना हे। देखो, और एती खाए बर, ये दे मोर मामा नाना मन खाए बर बैठे हे, खावत हे बे। बड़ा पूड़ी का आनंद लेवत हे मही साग के। कैसे लागे गा नाना? बढ़िया लागे साग ह? कैसे लागे बता? बढ़िया। बढ़िया लागे कहात हे। ये दे अबे यहाँ खात हे, लाडो बड़ा खावत हे, हम मोबाइल देखत हे। ए दे संगवारी हो, फलाहार करत हे, फरहार करत हे आज। ए दे जय करत हे, जय करत हे। बोलो गणेश माता की जय। गणेश माता की। गणेश माता होथे रे। ले वो चलो, भोग लगाओ देवी मन। भोग लगाओ, पहले आप खाओ। मीठा पहले खाओ, मीठा। ये दे खा डरिस। संगवारी हो, देखो, ये मोर नानी आ गे हे, बैग ला धर के बैठे हे, रोटी पेठा निकालत हे, ओ दे। हाँ, वो रोटी ला हे, ते लेग डरे हे, रख डरे हे, तीजा मान के आ गे, तीजा के लुगरा ला हे, ए दे। ब्लाउज ला हे। दे रोटी तीजा के, खाए बर आहू, झारा झारा नेवता हे सब्बो संगवारी मन ला। संगवारी हो, मोर नानी के हाथ के मेहंदी देखावत हे दे, नानी हा अतना रचे मोर मेहंदी हे कहिके न। हमरो रचे हे। ए दे। संगवारी हो, मार्केट जात हन हमन ह, चलो मार्केट में मिलथन, दिखाता हूँ वहाँ का नजारा आप मन ला। देखो। देखो संगवारी हो, कतना भीड़ हेबे और हमन पहुंच गए हन पावर हाउस मार्केट। देख सकते हो आप लोग, कतना ज्यादा भीड़ हेबे। अभी ये थोड़ा बाहर हवे, अंदर के नजारा आप मन दिखाहूँ। यहाँ बहुत ज्यादा भीड़ हे, सुंदर सुंदर मटकी हे मस्त। और ये देखो गणेश जी के दर्शन कर लो संगवारी। आज गणेश चतुर्थी भी हरे, तो आप जम्मो झन ला गणेश चतुर्थी के गाड़ा गाड़ा बधाई। जाथन संगवारी हो हमन हा सामान ले बर। देखो हमन यहाँ हन और दिखाथन का का लेबो तेला। देखो ये दुकान के अंदर होलसेल वाला हरे यहाँ, आप मन ला दिखाए हो बाहर में कर बोर्ड। आप मन भी अगर पावर हाउस मार्केट आत हो तो यहाँ जरूर आहू, यहाँ अच्छा मिलथे सामान होलसेल रेट में। तो आप मन ला दिखाऊँ ना हमन का का खरीदने वाला हन तेला। ये देखो, पूरा ये तरफ मौसी मन आहे, मम्मी मन, सबो झन आहन हमन ह। कुछ इस प्रकार हे दुकान ह, तो आप मन भी जरूर एक बार विजिट करहू। यहाँ होलसेल में भी मिलथे सामान, आप मन ला ज़्यादा लेना है अगर दुकान वगैरह है आप मन के घर में, तो जरूर एक बार यहाँ आहू। ये दे लिपस्टिक कलेक्शन है यहाँ, सिंगल भी ले सकथो आप मन ह, और होलसेल में दो तीन ठन लूहू तो ओमे थोड़ा डिस्काउंट मिलथे। और देखो यहाँ पास पूरा हेयर क्लिप्स वगैरह मन लगे है, लिपस्टिक वगैरह देख सकथो आप मन ह, बिंदी वगैरह सब चीज है। यहाँ सब प्रकार के सामान मिलथे, डेली यूज से लेके पूरा हर प्रकार के फैंसी सामान मिलथे। और हमन इहिंचे से लेथन, हर साल खरीदारी यहीं से करथन संगवारी हमन ह। देखो संगवारी हो, एदे मैं लिपस्टिक निकाले हों लिक्विड वाला, एकर रेट 80 रुपया बतावत हे दीदी हा। मस्त लगत कलर मन हा, एदे मैं हाथ में लगाहूँ, देख सकथो आप मन हा। संगवारी हो, देखो एदे एडी कलेक्शन दिखात हे दीदी हा, मस्त मस्त हे। देखो बाली डेली यूज बर अच्छा अच्छा। Daily use. और दो। और ये दऊ हे मेर। तो एकदम रेड नहीं है क्या दीदी इसमें? हाँ, रेड नहीं है। मकान में बहुत ही देखो पूरा इतना सारा है कलेक्शन। और ये मन मंगलसूत्र कलेक्शन हरे, देखो एडी वाला। और ये देखो, आप मन ना शादी वगैरह के भी पूरा सेट यहाँ से ले सकथो। यहाँ पूरा ही सब सेट वो आप मन ला मिल जाही शादी के लिए, जैसन भी चाहिए आप मन ला सेट, और हल्दी वगैरह के जो भी चाहिए रही ना, सब आप यहाँ से पूरा थोक में ले सकथो। ये देखो, रखा भी है, पतला पतला चोकर है। संगवारी हो, बिल बनत हे एकर। अंकल हरे यहाँ के ओनर। 1 घंटा लाग गया हमन ला इहिंचे। अउ कतना कन ले डरेन हमन सामान। चलो अब अगला दुकान में जाथन। इही में झोला भर गे हमर मन के तो। देखाओ झोला लो मम्मी। अतना कन झोला, एक झोला हमन इहिंचे ले डरेन सामान। देखो संगवारी, हमन आहन अस्तर फाल वाले दुकान, इहाँ लेस वेस सब मिल जाही आप मन ला। संगवारी हो, दे दोनों में पसंद करे हों, कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताहू। और देखो, ये देखो, लेवत हन। एक से बढ़ के एक हे, कान के मन एकदम सुंदर सुंदर। हो, अभी आहन हमन ए वाले फैंसी वाले स्टोर में, यहाँ भी एक से बढ़ के एक कान के हे। देखो, आप मन देख सकते हो, बहुत सारा कलेक्शन है। यहाँ पास है चूड़ी के दुकान, बहुत सुंदर सुंदर चूड़ी है यहाँ। और इधर है पूजा सामग्री, तो हमन लेवत हन चंदन यहाँ, लाल चंदन और पीला चंदन। देखत हे दे मम्मी मौसी मन ह। तो ए संगवारी हो, मोर माँ ह निकालत हे तीजा के लुगरा ल अपन, देखात हे। देख, एकदम डार्क ग्रीन कलर में हे, मस्त सुंदर लगत हे। एकर कैटलॉग ह ए दे इसने हे, झिलक ले निकाल दो। ए दे, ए दे इसने हे साड़ी ह, कैटलॉग में दिखत हे इसने। तो एकदम सुंदर हे संगवारी हो, एकदम लाइट वेट हेबे। और अभी चलत कथे साड़ी, एकदम चलन में हे। एकर ब्लाउज भी एकदम अच्छा हे, जो पाइपिंग दे हे ना लाल कलर के, वैसने में हे एकर ब्लाउज ह। ये मोर मम्मी के हरे, अउ ये दे मोर मौसी के हरे एक झन के निकाल के। ये दे एकर हा डार्क ब्लू में हे, समझ नहीं आत हे, ये देख सकते हो आप मन हा। एकरो ब्लाउज लाल कलर में हे, दे लाल कलर के, हाँ ये ब्लाउज हरे, दे मस्त हे एकर ब्लाउज भी एकदम रेडीमेड टाइप के। ये डार्क एकदम ब्लू में हेबे, लेकिन एमे काला टाइप से दिखत हे, डार्क ब्लू के एकर कलर हे। और ये दे एक जामुनी कलर, एक झन मौसी के, बड़े वाले मौसी के निकालना। ये देखो जामुनी कलर में हे, एकर ब्लाउज हे येलो कलर में हे, दे पाइपिंग दे ना पीला कलर के दे। देखो संगवारी हो, हमन पसंद। ए दे, मोर बहुत पसंद है इसका। कमेंट करो, कते कलर पसंद आवत हे। हाँ। राना ब्लू कौन सा कलर? हाँ। ये मोर पूजा के लुगरा है। तीनों कलर ला देखो। ए दे। तीनों बहिनी हरे। तीजा के लुगरा। लुगरा। बताहू कमेंट में कैसे लगिस तेला। बताहू संगवारी हो। बने बने कमेंट करे करो। बने बने कमेंट करे करो, मोर बेटी मया दुलार दुहू। हाँ। अउ ब्लाउज सिलाई बर अउ पहिन के हाँ, ये देख, कैटलॉग पड़त एकदम। संगवारी हो, हमन शॉपिंग करेन तेकर सामान आप मन ला दिखा देथों। अतना का सामान हमन ले हबन। अउ एक झन मौसी सामान अभी नइ हे, हाँ, हमर सामान अउ एक झन बड़े मौसी खरे सामान मन ह, अतना कन मन ह। तो काली गे रहे ना, ते ये शॉपिंग करे हन। ए दे, ये कान के हरे पैकेट पूरा ले हन हमन ह, एकदम प्यारा लगत रहिस ए दे। और एक ठो ये वाला भी ले हवन, फल फूल बने बने में दे, वो एकदम सुंदर लगत रहिस हे। अउ ये दे एक ठो मम्मी बर साड़ी पिन ले हवन, और एक बर चूड़ी, साड़ी के मैचिंग ले हवन। ये दे चूड़ी, ये चूड़ी मन एकदम प्यारा लगत हवे, कांच वाले हरे सब चूड़ी ह। और दे पत्ता ले हन, वही दुकान दिखा रहे हो ना आप मन, वहीं से ले हन ये सब सामान ला हमन ह, होलसेल वाले जो दुकान दिखा रहे हो तेला। और ये कान के ला बाहर से ले हन भाई, थोड़ा दिखाओ अगर तो वीडियो देखे हो आप मन ह। और ये देखे एक पैकेट क्लेचर ले हन, वो दुकान में लेबे ना संगवारी हो तो सस्ता पड़ जाथे थोड़ा से, पूरा पैकेट लेबे त एक ठो लेबे ना त यहाँ बाहर में 10-20 रुपया मिलथे, लेकिन हमन ने पूरा पैकेट ले हवन तो हमन ला कम लगिस हबे। और ए दे वाला रोज ले हवन, ए जुड़ा उड़ा बनाबे ना तो लगाबे तो एकदम प्यारा लगथे। तो ये दे ले हवन, मस्त लगत एकदम रियल के हरे वैसी। ते अतना सामान हमर हरे। अउ ए झोला में तको पूरा हमरे सामान भरे, पूरा घर वर के यूज वाले, पूरा चप्पल वप्पल सब ले हन। अउ ए दे मोर मौसी खरे, ए देखो, ए दे मस्त चोकर ले मौसी ह। कमेंट करके बताहू संगवारी हो कतना खरे होही ए ह तेला, अउ कैसे लगत तहू ला बताहू। मोला तो एकदम अच्छा लगत हे चोकर ह। अउ ए दे साड़ी पिन ले हे मौसी तको, सब झन इसने पैटर्न में ले हे संगवारी हो, साड़ी पिन ले हे ते मयूर वाला, मैं देखाहूँ मैं ह झन के। अउ ए दे मौसी कान के ले हे ये वाली, मस्त लगत हे। ए दे चूड़ी ले हे, ए दे रोज ले हे, तीनों बहन ले हेबे, जुड़ा बनाबो त लगाबो कहिके गुलाब, मस्त लगत रहिसे हो ह। क्लचर, अउ क्लचर सस्ता पड़थे संगवारी हो, अगर पूरा ऐसे पैकेट लेबे ना, दुकान में दिखा रहे हो हम, ऐसे पूरा पैकेट पैकेट मिलथे। तो ऐसे खुल्ला लेबे ना, तब एक एक ठन ह महंगा मिलथे, 10-20 रुपया में, और पूरा पैकेट लेबे ना, तब सस्ता पड़ जाथे यहाँ। और ए दे कान के भी ले हवन, ये देखो, ए दे पूरा पैकेट पैकेट में सस्ता पड़ जाथे पूरा सब। हाँ, वैसे खुल्ला लेबे ना त 10 रुपया जोड़ी या फिर 5 रुपया जोड़ी ऐसे मिलथे यहाँ। तो ये रहे अतना का सामान मौसी के। संगवारी देखो, अतना कन पूरा सामान हमर छोटे मौसी खरे, पूरा सब सामान ले हे, उही दुकान के हरे, सब्बो सामान ह यहू ले हे। देखो तीनों झन ले हन। ये दे डियो ले हन, ये डियो एकदम अच्छा सेंट करथे, मस्त लगथे मोला, मोर कर भी ये डियो ह। एकर साइज ये दे। हाँ, ये दे अस्तर फास्तर ब्लेड रहे मोर मौसी ह, ब्लाउज मन ला मौसी सिलथे, मोर छोटे मौसी ह। ये दे बीजी बिचारी निकालत हे सब ला। अब ये दे यहू लो हे संगवारी हो चोकर, ये देखो एकर चोकर कुछ नहीं हे, मस्त दिखत हे एकरो, एकदम गोल्डन में ही कर ह। डोरी लेस ला दिखा दे दुकान में। ये दे, और ये दे पैकेट पैकेट में ये दे। ऐसे लेबे ना संगवारी हो तो वहाँ सस्ता मिल जाथे, तेकर कारण हम वही दुकान में जथन। अगर आप मन ला भी ऐसे लेना होही ना, जैसे ज़्यादा फैमिली हे या फिर आप मन दुकान वगैरह चलात हो तो पावर हाउस के आसपास रहत हो तो आप मन वहाँ जरूर जाहू एक बार। अनूप जनरल स्टोर लिखा हे। सिंदूर पैकेट। हाँ, वे दे सिंदूर पैकेट, ऐसे पैकेट पैकेट में लेबे ना तो सस्ता लग जाथे। लिप बाम भी ले हे दे। हाँ, टिकली भी ले हे। सब ला निकाल डरे हो। ए दे कहाथे। हाँ। संगवारी हो देखो, ए दे वाला ले हों मैं ह आईलाइनर और लिपस्टिक, अभी अपन बर खरीदे हों। फेस वॉश ले हूँ छुटकू वाले, अतना काफ़ी रहिथे मोर बर। ज़्यादा मेकअप सामान यूज नहीं करती मैं। ये अलगाड़ रहा अपन लेगे बर लिप बाम। बस अतनी कन करें संगवारी शॉपिंग। कैसे लगिस बताना आप मन कमेंट करके। वाला कान के छूट गे रिहिस हे, मौसी खरीदे हे, मस्त लगत हे एडी टाइप से, ओकर स्टोन मन भी एकदम शाइन करत हवे। कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। गिरत हे ये दे।